बंदा याद करे। अच्छा। हाँ। और अगर मैं ना जाऊं तो? तेरे बाल पकड़ लूंगा और खींच के ले जाऊंगा। अच्छा? हाँ। तो सुन मेरी बात। कि मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। ए द्रौपदी। हाँ। अरे द्रौपदी, चाल मेरे संग में, अंधे का अंधा याद करे। मैं सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। सभा में जाने लायक ना, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे। हाँ। बहुत अच्छे अविनाश। हेलो। हारमोनियम खोलो। ये बालक या राजी रहे, गाना में भिरड़ लड़गी, ततैया लड़ गया, बिच्छू बड़ गया। लेकिन जो बड़े बुजुर्ग हैं वो समझते हैं। मैं अपने नौजवानों को कहूंगा, रागनी गाने में भी हांगा लागे और सुनने में भी हांगा लागे है, दिमाग लगाना पड़ता है। देखना, बात जहां खत्म होगी, कवि ने बात उड़े ते शुरू करी है। न्यू बोली, मैं सभा में जाण लायक कोन्या, मेरी क्यों इज्जत बर्बाद करे? जी बिल्कुल। अरे भाभी द्रौपदी, तू इज्जत ने जाने है? बिल्कुल जानती हूँ। के हो इज्जत? जैसे कि तू मेरी इज्जत नहीं कर रहा। अरे रिश्ते में तेरी भाभी हूँ, भाभी। और कहते हैं भाभी भी एक माँ के समान होती है। पागल, मम्मी जी बोल, मम्मी जी। आहा, के जणु वेद के बिचाले की बात कह दी। हा, हा, हा। अरे बावली, एक बात सुन। हाँ। तू तो मेरा मारे है, मारा इसने। अरे देवर है तू मेरा। और मैं तेरी इज्जत करूं? बिल्कुल। अरे मैं तो कुछ भी कर सकती हूँ, तेरे से बड़ी हूँ रिश्ते में। मैं भी कर सकूं, मैं भी मार सकूं। देख, तू तो फिर बड़ा बदतमीज है। अरे तू मारे तो तेरा। अरे मैं बड़ी हूँ, तेरे प्यार भी कर सकती हूँ, तेरे मार भी सकती हूँ, तुझे खवा भी सकती हूँ। मतलब और भी कर सकती हूँ। मैं नहीं मार सकता तेरे? कैसी बात करता है तू? होश में आ जा, होश में। या तो वही बात कर दी, म्हारा कुत्ता कुत्ता, थारा कुत्ता टॉमी। ना, ना। तू इज्जत को नहीं जानती। मैं जानती हूँ। मेरे बाप को अंधा कहा, मेरे भाई को अंधा कहा। ए तू इज्जत ने के जाने, हाँ। जब तेरे द्रौपदी शर्म नहीं। देख सेला कर ले, ये ठंडा कर ले, मुंह जल जा करे, खाया करते गरम नहीं। ओ सेला कर ले, मुंह जल जागा, खाया करते गरम नहीं। ए इन बात्यां तै कदे द्रौपदी, इन बात्यां तै कदे द्रौपदी हृदय होता नरम नहीं। तम बहू बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। ओ बहू बेटी ने बुरा तो कोसो, यो छतरी का धर्म नहीं। मने हलकारा मत ना जाने, मने हलकारा मत ना जाने, मत ना घणी बकवाद करे। तेरे सर पड़ जांगी दुशासन, मत घणी अनाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। बहुत अच्छे। ओ गुरुजी। ये कहा के तेरे सर पड़ जागी दुशासन। जी। मतना घणी अनाद करे। अनाद करे। जी। बुजुर्गों, अनाद का मतलब होता है किसी के साथ हंगाई करना, बुरा करना, बुरा करना, जोर जबरदस्ती करना। तू देख, तू कितना बुरा करे। क्या कर रही हूँ मैं बुरा? जितनी धरती तो ऊपर है, उतनी तू नीचे भी है। ओहो, बस न्यू ही देखता रहा कर तू ऊपर नीचे। हाँ। होश में आ जा, होश में। देख, मैंने तेरे ते मना कर दी ना कि मैं सभा में आज नहीं जा सकती, तो नहीं जा सकती। अच्छा। हाँ। क्यों भाई? आप मेरी बात मानिए और आप वापस जाइए। आपको लेके जाऊंगा सभा में, बुलवाया है। अच्छा। मुझे हुक्म मिला है। तो मैंने भी आपको हुक्म दिया है, आप यहाँ से जाइए। You can go. पढ़ी लिखी है, कदे नहीं जान रहे, गुंठा टेक। लेकिन भाभी। हाँ। तू म्हारी गलती बता रही है। और? अरे म्हारी अनाद बतावे है, तन्ने अपनी खता बताई नहीं। देख मेरे जैसी, रे मेरे कैसी रे और किसी में देवरनी ले समाई नहीं। मेरे जैसी और किसी में देवरनी ले समाई नहीं। तेरे ते, तेरे ते, हाँ। तेरे ते ज्यादा, हाँ, म्हारे कुल में और बदजात लुगाई नहीं। तू बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। बेअदबी से मत बोले कुछ, खाती तेरी कमाई नहीं। भला तेरे कैसे, तेरे कैसे, तेरे कैसे मुजरिम पे, हाँ, बता कौन दया जल्लाद करे? तुम कौन दया करने वाले, इस पर सबकी मदद करो। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे? ईश्वर सबकी इमदाद करे। बिल्कुल। इमदाद का मतलब सहायता करना, हेल्प मदद करना। जी। लेकिन वो भगवान केवल सच्चे और अच्छे व्यक्ति की इमदाद, मदद करता है। अच्छा। तेरे कैसी की नहीं करता। हेलो देवर। वो भगवान तेरी कोई मदद नहीं करेगा। शायद आपको पता नहीं है कि मैं बेबे किसकी हूँ। हैं? अरे आपको पता नहीं कि मैं बहन किसकी हूँ। ए, टोपी आले की भाण सै के? ना, ना। और? अरे मैं तो उसकी बहन हूँ जिसके इशारों पे पूरी दुनिया चलती है। अच्छा, इशारा करे दुनिया चाले। हाँ। हाँ भाई, म्हारे तो ट्रैफिक पुलिस वाले इशारा करे जब दुनिया चाले। अरे नहीं। कौन है वो? अरे जिसकी मुरली पे सारी गोपियां ही झूमती हैं। अच्छा। मैं उस कृष्ण की बात कर रही हूँ। तो गोपियां ने झुमा रहा होगा, तेरी मदद कोन्या करे वो। अच्छा। कृष्ण की बात कर रही है। उसकी बेबे हूँ, बेबे। और तू म्हारी के लागे? भाभी जी। सुन, रिश्ते में म्हारा साला लग गया, आजा। अच्छा। हाँ। कदे भगता पाए यहाँ से। उसने भी देखूंगा, तन्ने भी देखूंगा। हाँ। तेरे हिमाती। हाँ। हाँ, हाँ। तेरे हिमाती ने देखेंगे, नंगा नाच नचावेंगे। तुम कौन नचाने वाले हो जब अर्जुन धनुष उठावेंगे? कौन नचाने वाले हो जब अर्जुन धनुष उठावेंगे? आज सभा में, हाँ? आज सभा में नंगी करके कौरव खेल खिलावेंगे। मेरे वो सृष्टि के रचने वाले जनके के खेल खिलावेंगे। वो सृष्टि के रचने वाले के खेल खिलावेंगे। देख मेरा भाई बैठा दुर्योधन, एक बार सातल हाथ मार दे ने, कोनी मारे? टूट गई इसकी टांग भी। ना। लुज्जर पुज्जर हो रही है। सुन। हाँ? आज तेरा नंगा नाच देख के, अच्छा, दुर्योधन प्रमाद करे। नहीं किसे में दिख, नहीं किसे में जोर इसा जो गंगा जी में गाद करे। सभा में जाने लायक ना मेरी, क्यों इज्जत बर्बाद करे। ओ बहुत अच्छे। बहुत अच्छे, जवाब। क्या बात उस्ताद। भाभी के बोली? देवर, सारी बात सुन करके अनदेखा कर रहा है मुझे। एक बार सुना दे, कईयां ने नहीं सुनी हो। बाजा अर ढोलक घणी तेज कर राखी, मन्ने नहीं सुनी तो तन्ने के सुनेगी? कि इतना किसी में जोर नहीं जो गंगा जी में गाद ठा दे। इतना किसी में जोर कोई ना जो गंगा जी में गाद करे, गादल ठा दे। जी, जी। बात सुन। हाँ। हम कितने भाई हैं? कितने हो? पता नहीं तुझे? पता है। तो बता। 100। एक म्हारी बहन दुसाला। अच्छा। हम कितने हो गए? 101। ओहो, देख। और तू सोच। हाँ। 101 आदमी के कर सके है? बहुत कुछ कर सके। अरे गांव में किसी के 10 छोरे हो, पूरे गांव में भारी पड़ जाओ कुणबा। देख कितनी छाती चौड़ी करके कह रहा। हम ते 101 सैं, 101। कितने? 101 हो। और तू सोच। हाँ। गंगा जी में भीतर बड़ के जोर जोर का कूद देंगे, के ताऊ गाद कोनी उठे? उठेगी। अरे। जा। हाँ। ए, देखिए कितनी छाती चौड़ी करके कह रहा। नू के 101 भाई, 101। एक बात बता, कान इधर आ। हाँ। एक बात बता, सच सच बताइए, झूठ मत ना बोलिए। बोल। तेरी माँ बाप को और कुछ काम था कि बस यही काम था? ए पांचाली! मतलब कोई बात है, 101? अपनी जुबान को लगाम दे ले। आज की डेट में तो सिर्फ एक दो ही करे। ये देख 101 हो, देख 101 का नमूना है ये। ईब देख मैं के करूंगा। अरे के करेगा तू, कुछ नहीं कर सकता। अरे पहले तो म्हारे बाप को अंधा बताया। हाँ। ईब तू मेरी माँ पे भी उंगली उठा रही है। अच्छा। ईब देख पांचाली, तेरी इतनी बिरान माटी करूंगा, हाँ। तेरी सात पीढ़ी याद रखेगी। अरे सुन ले। जा, जा, तू जा। ए, के झलकारे मारे, जा, जा। जा। तेरे सारे एटीट्यूड ने काट दूंगा, किधर बोलूंगा। ओ देवरी, हाँ। बहुत प्यार से समझा लिया, आज तू पिट जाएगा मेरे हाथ से। और तू पीट देगी, मैं पिट लूंगा। लो जी, पीट लो मने। अरे बेटा, बच्चा है तू भी, इतना पागल, इतना गुस्सा नहीं किया करते। मेरा हाथ ना लावे। ओहो, देखिए। साफ सभा में चल ना, बेइज्जती कर दूंगा। छो हो गया देवर। और ओहो, मेरी माँ ने भी कहे, मेरे बाप ने भी कहे तू। ओहो, बस देख, इतनी गर्मी हो रही है ना, गुस्सा नहीं किया करते, खामखा तेरा बीपी बढ़ जाएगा। देख, अच्छी बात नहीं है देवर, अभी भी टाइम है, वक्त है, आप जाइए अपनी मम्मी जी के पास में। ना, मैं बुरा मान गया अब। बुरा मान गया, क्या करेगा? तन्ने रूख दूसरा जमा दिया, हाँ। पहला बोया काट्या ना। साफ कहण में, दिख साफ कहण में, ओ देवर दिल जा मेरे बजाता ना। साफ कहण में ओ देवर दिल जा मेरे बजाता ना। अरे हमने कौरव कौन कहे, हमने कौरव। अरे हमने कौरव कौन कहे। ये नहीं आ सकते, 2025 में नहीं आ सकते मिलके, अगले साल ही आएंगे। अरे मैं एकला बहुत हूँ। हमने कौरव कौन कहे, जे तन्ने थूक के चाट्या ना। उस ईश्वर की माया।